दोस्तो सिंध वासियो अस्सलाम वालेकुम जी एस ईद अचणु नज़र अची वियो आहे। सुभाणे ईद आहे, सभिनी खे ईद मुबारक। दोस्तो, यकीनी तौर ते ही ख़ुशी जो ॾींहुं आहे, पर पोयनि केतिरनि महीननि खां सिंध जे पोयनि 8 महीननि खां वठी सिंध परेशान ऐं एहतिजाज हेठि आहे ऐं ॾींहं ॾींहुं उन में रद्द अमल तेज़ थींदो वञे ऐं नऊं नसुल खां वठी पुराणे नसुल ताईं, आबादगार खां वठी वकील ताईं, वकील खां वठी शागिर्द ताईं हर हिकु परेशान आहे त सिंधूअ जो जेको वक़्त जे हुकुमरान सियासी जमायत पाकिस्तान पीपल्स पार्टी सौदो करे छॾियो आहे, उन खे कीअं बचाइजे ऐं पंहिंजे नदीअ खे ईंदड़ नसुलनि ताईं कीअं वहंदो ॾिसजे। छो त असां वटि यकीननि तौर ते हिकिड़ो वॾो मुआशी ढांचो असांजो सॼो इन सिंधू दरिया ते आहे ऐं सॼी ज़रात ऐं असांजे पाणी पीअण जो जेको कराची, हैदराबाद ऐं सॼे सिंध जे शहरनि जो पाणी सॼो अक्सरियत इन ते इहो ई पीतो थो वञे। पर सिंधू नदीअ जी इन खां सवाइ बि इफ़ादत आहे। हीउ सॼो असांजो एकोसिस्टम जेको आहे, हीउ जेको माहौलियात आहे, इहा सॼी इन ते बीठल आहे। असांजी सामूंडी ज़िंदगी इन ते बीठल आहे। असांजा ही ॿेला, ढंढूं, ॿियूं सभु इन ते बीठल आहिनि। असां हीउ सॼो जेकॾहिं सिंधूअ जो पाणी हिननि 6 कैनालनि जे ज़रिए जेके हिननि सदारती हुकूमत जे ज़रिए ठाहिया पिया वञनि, उन थियण खां पोइ तसवुरु रुगो सिंध जो करियो त सिंध जी ईंदड़ 10 साल खां पोइ सॼी डिस्प्लेसमेंट पॉपुलेशन जी ऐं ज़रात जी तबाही ऐं सॼो इकोसिस्टम तबाह ऐं पंहिंजे मुल्क में दरबदर थींदा नज़र था अचे ईंदड़ नसुल। इन खे कीअं बचाइजे? असां त इन इकनॉमी पासे खां सवाइ कल्चरल पासो ऐं सिंधू नदी त असांजो रोमांस आहे, असांजो इश्क आहे। इन खां सवाइ असीं सिंध जो तसवुरु बि नथा करे सघूं। उन करे जंहिं शइ लाइ तसवुरु नथा करे सघूं, उन लाइ झेड़े जे कैद ताईं वञी सघूं था। इन जे तहफ़ुज़ लाइ असांखे सिर जो सौदो करिणो पवे तॾहिं करणु घुरिजे। उन करे असां इंशाअल्लाह सिंध जे सभिनी माण्हुनि जो सिर सलामत हुजे। पर पोयनि 8 महीननि खां वठी सिंध जूं सियासी जमायतूं, आबादगार तंज़ीमूं, सिंध जा जेको सो घण घुरा सभु इन कंसर्न में पंहिंजे पंहिंजे फील्डुनि में पंहिंजी बेदारी आगाही मुहिम तेज़ी सां हलाइनि पिया ऐं उन जो नतीजो आहे तो हुकुमरान धुर जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी, नून लीग ऐं कंपनी सरकार आहे, पर इन ताक़तवर हुजण जे बावजूद बि कूड़ खे चवंदा आहिनि त पेर न हूंदा आहिनि ऐं उहो हिते सिंध में थिए पियो। सिंध जे माण्हुनि माज़ीअ जे सभिनी इन्हनि चालबाज़ियुनि खे जेके 8 महीननि में कयूं वयूं आहिनि, पहिरीं सदर साहब वटां जेके चालाकियूं ऐं बयान जलसनि खां वठी असेंबलियुनि में जॉइंट सेशन ॾिना, उन्हनि खे सिंध हुकूमत जेके मीडिया जे ज़रिए या पंहिंजा जेके मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में ओपिनियन ॾिनो, उनखे सिंध असेंबली जेको जाली ठॻीअ वारो रेज़ोल्यूशन पास कयो उनखे ऐं उन हुकुमरान जमायत जेको 25 ते एहतिजाज कयो उनखे पुठी ॾेई छॾी। सिंध जो माण्हू कंहिं बि सूरत में इहो क़बूल करण लाइ तयारु न आहे त तव्हां जॾहिं सौदो कयो आहे, अप्रूवल ॾिनो आहे, त इहो अप्रूवल वापसि वठी ॾियो, बाक़ी ॿी तव्हांजी का बि चालबाज़ी न हलंदी। उन करे इन पंहिंजे वतन खे बचाइण लाइ, पंहिंजे सिंधू नदीअ खे बचाइण लाइ पाण वटि चैलेंज आहे। इन्हनि 8 महीननि में सिंध में नए नसुल उत्साह ॾिनो आहे ऐं उत्साह खे हाणे फतेह में तब्दील करणो।